सांबा जिले च तमाकू मुखालिफ विश्व ध्याड़े दे मौके उप्पर धमौर पंचायत च इक जागरूकता कार्यक्रम आयोजित कीता गेआ। कार्यक्रम विच पेंटिंग कंपीटिशन, स्लोगन कंपीटिशन, निबंध लेखन ते पोस्टर बनाने दे मकाबले होए। इ'नें मकाबलें च बेहतरीन कारकर्दगी करने आह्ले छात्रें गी सम्मानत कीता गेआ। हैल्थ सोसाइटी सांबा आसेआ आयोजित कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे सीएमओ सांबा डाक्टर राजिंदर संब्याल ते सरपंच शिल्पा दुबे गेस्ट ऑफ ऑनर हियां। इस मौके इक रैली बी कड्ढी गेई। तंबाकू चाहे किसी भी शेप सूरत में इसको इस्तेमाल किया जाए, चाहे वो हम सिगरेट के शेप में करें, चाहे हुक्के की, या फिर खाने वाला तंबाकू खैनी हो या कि गुटखा हो, ये जिस्म के लिए जो है ये बहुत हानिकारक होता है और बाद में जानलेवा ही ये साबित होता है और इससे हमें जो है ये बचना चाहिए। आखिए कि भाई मेरी पंचायत च तंबाकू नेईं बिकना चाहिदा। ते में बच्चें गी एह्दा जरिया बनाया ऐ, क्योंकि बच्चे कोला गल्ल जल्दी पुजदी ऐ बड्डे कोल। बच्चें गी बुलाया, बच्चें ने उ'नें पेंटिंग कीती, ओह् स्लोगन लिखे कि "No, say no to tobacco, tobacco kills." तो में चाह्न्नी आं कि एह् मतलब रोज रोज एह् जेह्ड़े अच्छे कम्म ने जेह्ड़े तंबाकू रमजान म्हीने दे खीरी जुमा, जुमतुल विदा दे मौके उप्पर जामा मसीत कठुआ च जुमे दी नमाज अदा कीती गेई। नमाजियें रमजान दा म्हीना ठीक चाल्ली गुजरने उप्पर शुकराना अदा कीता। इस मौके मुस्लिम बिरादरी दे जिला प्रधान शकील अहमद होरें सभनें बिरादरियें ताईं अमन ते खुशहाली आस्तै दुआ मंगने दी गल्ल आखी। न्यूज़ 18 आसेआ किश ध्याड़े पैह्ले सांबा जिले च विजयपुर रेलवे रोड दी माड़ी हालत बारै खबर दस्सी गेई ही। खबर दा असर होआ ते पीडब्ल्यूडी सांबा ने हरकत च आइयै सड़क उप्पर लुक पाने दा कम्म शुरू कीता ऐ। मकामी लोकें न्यूज़ 18 दा खबर दस्सने लेई शुक्रिया अदा कीता ऐ। ऐ कि कोड ऑफ कंडक्ट लग्गे दा, उसदी बजह कन्नै थोह्ड़ा सानूं प्रॉब्लम बी आ दी ही, कम्म नमें नेईं शुरू हो रहे हे। और में धन्यवाद दिन्ना मीडिया दा बी, तुसें बी इनिशिएटिव लेआ और असें बी कोशिश कीती और इक बड़ा अच्छा जेहा सिस्टम बनाई ते लुक दा असें प्लान जेह्ड़ा एह् रखाया और अज्ज एह् सानूं कामयाबी मिली ऐ। जेह्ड़ा एह् कम्म होएआ, इं'दा अस धन्यवाद करने आं सारें दा। और साढ़ी एह् कोशिश ऐ कि अज्ज एह् अगर थोह्ड़ा रोड बनदा ऐ, साढ़ी दोबारा एह् डिमांड ऐ कि जेह्ड़ी एह् लुक ऐ, ओह् रेलवे स्टेशन तक पौनी चाहिदी और एह् शाप टू शाप पौनी चाहिदी, तां कि यात्री आने जाने आह्ले लोक न जेह्ड़े, उ'नेंगी कोई परेशानी। डोगरी कला केंद्र कठुआ आसेआ नौजवानें गी मां बोली डोगरी कन्नै जोड़ियै रक्खने ताईं इक कार्यक्रम आयोजित कीता गेआ। इस मौके इक डोगरी नाटक प्रस्तुत कीता गेआ। कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने डोगरी दे मन्ने परमन्ने दे लखारी मोहन सिंह सलाथिया हे। उ'नें डोगरी भाशा दे म्हत्तव उप्पर अपने विचार प्रकट कीते। मरी जानेआ, केह्ड़ा कम्म लग्गेआ ती? दुख सानू देआना ते कम्म ती लग्गे दा। पैह्ली गल्ल ते एह् आखना चाह्न्नां कि भाशा ते सारियां ठीक होंदियां न, कोई बी भाशा खराब निं होंदी, पर जेह्ड़ी मातृभाशा दी गल्ल ऐ, ओह् कोई निं। अस कुसा बी चाल्ली साढ़ी जेह्ड़ी अपनी मां ऐ, मां गिद्दी बनदी होऐ, मां सलवार कमीज लांदी होऐ ते मां भाएं जीन लांदी होऐ, माऊ कोला बद्ध मासी कदें निं होंदी, माऊ कोला बद्ध बुआ चाची बी निं होंदी। मां ते मां होंदी ऐ। ते मातृभाशा जेह्ड़ी भाशा साढ़ी डोगरी ऐ, उसगी छोड़ियै, उसगी नजरअंदाज करियै जेकर कोई दूई गल्ल करदा ऐ ते मेरी समझ च ओह् बड़ा भारी क्राइम करदा ऐ, जुर्म करदा ऐ।